संगवारी हो, आज ब्लॉग के शुरुआत होथे शाम के 4 बजे। काबर मोर बहिनी अभी आज शाम के 4 बजे संगवारी हो। अब जाबो हमन ह राखी बांधे, मतलब मेघा जाही राखी बांधे बर अपन भाई मन ला, मोर सारा मन ला। संगवारी हो, मैं आहूँ अभी अपन मौसी के बेटा ला राखी बांधे बर। अउ शाम कन आहन संगवारी हो, काहे कि दीदी ड्यूटी गे रहिस हे, त आहे त आप मन के भैया बंधवाइस हे। अउ आप मन के भैया के मैं राखी दिखाहूँ बाद में, जब घर पहुँचबो त। अउ यहाँ कोलकी कोलकी हे संगवारी हो, देख सकत हो, तेकर सेती हमन ह रेंगत जावत हन ना जी। गाड़ी नहीं जाए। यही वो रोड हरे संगवारी हो, जब मोला देखे बर आही त करा चिखला रहिस हे। अउ वीडियो बनाहच ना? अउ पोस्ट भी करेच तो। पोस्ट करे रहो, नहीं पता, लेकिन यही वाला रोड हरे संगवारी। अउ संगवारी, मैं आप मन के भैया के राखी दिखा दूं, कितना ठन राखी बंधवा हे, दिखा जी। वो देखात रहिस हे। अउ का का गिफ्ट दे हच अपन बहिनी मन ला? 0 रुपए और 0 गिफ्ट। साल में एक बार आथे तिहार। मोर से सीखो संगवारी हो, कुछ नहीं देना चाहिए। वाह। त संगवारी हो, ओकर बाद हमन ला तोर उद्देश्य अस लगत कि पैसा कमाए जात हते। नहीं, ऐसे बात नहीं है संगवारी हो। मैं आप मन से एक बात कैसे रे सारा? चाहत रहे हूँ, वैसे दे ना, मोला देखा ना। मैं आप मन से, मतलब, रक्षाबंधन के मतलब होथे बहन के रक्षा करना। मोर भाई जो है ना, वैसे तो मोर यहू भाई ये करथे, लेकिन मोर जो भाई है, बड़े भाई, ओ हा मोर सच में रक्षा करे संगवारी, मोर पति के भी रक्षा करे। मोला बहुत अच्छा गिफ्ट दे हे ए वाले राखी से पहली। चलो ठीक है। ये दे संगवारी हो, मस्त टपाटप पाँव पड़थे जे। संगवारी हो, यहाँ आबे ना त सबसे पहले खुश रहा। आ संगवारी हो, हरे मोर भाई हो, अभी तक एक ठक राखी बंधा, अभी मैं बांधूं संगवारी हो राखी। संगवारी हो, मैं पहला राखी बांधूं तो मोर छोटे भाई से चालू करत हूँ। त मैं आ गया अपन मइके तमोरा मा। अउ यहाँ एक बार मोर बहुत खुशी होथे, काबर कि आते ही मिल के संगवारी मोर वीडियो देखे, मोर वीडियो देखथे ना, ओ संगवारी मोर वीडियो देखथे, ओ कैमरा के सामने शर्मात हे, लेकिन आग बोलत रहिस हे, "दीदी तोर वीडियो बहुत अच्छा लगथे" करके। महू हंसी आ गे। त संगवारी हो, आप मन देख सकथो मोर साथ हे अभी मोर मम्मी, अउ अभी हमन जा, हाय करो चल, अउ जय जोहार बोल। जय जोहार। अउ संगवारी, अभी हमन जात हन मोर भाई ला राखी बांधे बर, काबर कि ओ चल दे अपन ससुराल। मैं बोले रहे हूँ चल देबे भाई, मोला लेट होही करके, त अभी मैं जात हूँ संगवारी, ओ मम्मी भी जात हे। अउ अभी हमन ओकर बाद हमर भाई ला बांधबो, फिर हमन जाबो, कहाँ जाबो? पाटन। अउ काबर जाबो? राखी बांधे ला। त संगवारी हो, माँ भी जात हवय राखी बांधे अपन भाई मन ला। त आप मन ला एकदम इंटरेस्टिंग, मस्त, एकदम हंसी मजाक हमर मौसी, हमर बड़ी माँ, हमर नानी से आप मन ला मिलवाबो। अउ एकदम मस्त मजा आही, हमन ह मस्त डांस करबो। बने रहू व्लॉग मा। हंस ना। हो गए। त संगवारी हो, एदे हमर भाभी अभी करत आरती, मतलब राखी बांधी, अभी आगे ना अपन भाभी के मइके। अब्बड़ टाइम हो गे संगवारी हो, 6:30, 6 बजने वाले हैं ना? 6:30। 6:30 हो गए। ऐसे कोई नहीं देखे, कोई नहीं दिखा रहा हूँ अपन राखी में, हाँ। हाँ, एमा लगा नहीं ना। ये ठीक। त संगवारी हो, देख सकथो, आज मैं यहाँ अपन बहिनी घर, देख सकथो, अनीता घर। आप मन ला ब्लॉग में एको घांव नहीं देखा रहो, पहली बार आप मन देखत हो, है नी? तो चलो संगवारी, अभी राखी बंधवाहूँ मैं यहाँ। 3 साल बाद है संगवारी। हाँ, संगवारी हो, का है, 3 साल तक बिजी रही, सब पर नहीं आती। 3 साल बाद सपरिवार आए हूँ। हाँ, बहुत अच्छा लगत मोला। हल्का चालू करबे तनी खेत। पंखा। ऐसे चालू कर दूंगी। नहीं, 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 पंखा चालू कर। एक नारियल मिली संगवारी हो। भाभी ला शादी के बाद पहली बार देखत हूँ मैं। ते तो आई नहीं हमर शादी में। वाह, मैं आए रहे तो मैं नहीं देखी वो टाइम। अच्छा, मैं रेडी हल्दी टाइम I से तुरंत। अच्छा, मैं रेडी हूँ। ओह। चॉकलेट खाना, केले खाना? माँ रहतिस त। वाह। नहीं, मामा नहीं है। धन्यवाद। आ जाओ व्लॉग में, आ जाओ आज। त संगवारी हो, बहन मन बहुत टाइम के मोर वेट करत रहिस हे, लेकिन मैं बहुत टाइम से आए हूँ, लेकिन अभी मिले हो और बहुत अच्छा लगिस हे मोर मिल के। यही करो ना आप मन। का नाम है, बता दो आप। मोर मनीषा नाम। एकर मनीषा नाम है, एकर योगिता नाम है और एकदम खुशी लगे संगवारी हो, मतलब बहुत ज्यादा टाइम हो गए, बट एमन वेट करत रहिस हे और एकदम खुश लगे। संगवारी, हमन आ गेन हमर मामा यहाँ 7 बजे। 7 बजे? काबर आज 7 बजे? सब थके मार के सो गए हवे। त संगवारी हो, इतने अब्बड़ बेर मा आवा त मोर भाई बेचारा मन एकदम इंतजार करके खाना पीना खा के बैठे ना भाई। हाँ। कब कहा? आ रो। चल गाना गा। इसे समझो ना, इसे समझो। आ जाना। संगवारी मन हंसवा दिस हवय। चा गाना गा, गा। इसे समझो ना राखी। त संगवारी हो, देख सकते हो, मैं दिखाए रहे हूँ मोर भाई के कूल ब्रो, एकदम कूल है, मस्त ना। ऑर्डर में बनवाए रहे ना मेघा? और 1.5 महीना पहली ऑर्डर में बनवाए रहिस राखी मन ला। भोंगलू भाई के एक बहुत जबरदस्त गुड न्यूज़ है। भोंगलू के कल फिर फिल्म आने वाला है। कल भोंगलू के फिल्म आने वाला हवय। सुबह के बजे आही, कौन से चैनल में आही? 7:30 बजे आही, माँ बाप। वाह मेघा, का बात है, आज साड़ी साड़ी मिलत हे। संगवारी हो, एक रुके रहो, तब मोर का का मोर राखी में गिफ्ट मिले हे, तेकर आप मन कलेक्शन दिखाऊं मैं यही वाला वीडियो में। एके वीडियो में सब्बो वीडियो है का? एके वीडियो में सब्बो वीडियो है। खा, खा, खा। और संगवारी हो, देख सकते हो, मोर मिले हे साड़ी, ओकर बाद मैं आप मन ला दिखाऊं मस्त, अउ कौन कौन से साड़ी मिले हे तेला। खुशी रहा। चल, रुकी, बांध हम फोटो खिंचवाऊं।